असलामकुम स्टूडेंट्स हाओ आर यूमैंड आहे सभु ठीकु आहे ख़ैर सां हूंदा स्टूडेंट्स ही जेको वीडियो आहे उहो ऐं चर्नल्स कम्पलसरी पेपर जे हवाले सां या हुन खां अलावा जेके बि कैंडिडेट्स एस एस टी जी तयारी कनि पिया उन हवाले सां या जेके लेक्चर जी तयारी कनि पिया उन हवाले सां ऐं

ऐं ॾाढो बहितरीनु मूंखे لگو लॻो ऐं मूंखे हिन तमामु घणो फ़ाइदो ॾिनो हुयो सी सी जे, जे एग्ज़ाम में ऐं उनखां पोइ जेके जे एस टी जी तयारी कंदा पी एस टी में बि अपकमिंग हुजनि जॾहिं बि अचनि त हुननि जे लाइ बि सुठो किताबु मुफ़ीद फ़ाइदेमंद रहंदो या हुनखां पोइ जेके लेक्चर में कनि था तयारी पिया सिंधी जी या सबजेक्ट स्पेशलिस्टी त उन में ग्रामिक जा सुवाल ज़रूरु ईंदा आहिनि त हीउ जेको नूर सिंधी ग्रामिक आहे ॾाढो बहितरीनु किताबु लिखियल आहे बशी हुननि जो राइटर आहे ऐं तमामु बहितरीनु किताबु आहे जेको मुंहिंजे नज़र मां गुज़रियो आहे ग्रामक जा ॿिया बि बुक आहिनि लेकिन ही मूंखे तमामु बहितरीनु लॻो हर हिकु हिन में एंगल तव्हांजी पीअक जूं निशानियूं तव्हां जूं ग्रामक जूं जेके बि पार्ट्स ऑफ स्पीच ॻाल्हाइण जा लफ़्ज़ आहिनि हुन जूं वसफूं मॉन्स मुज़किर वाइद जम्ब इश्तिक सभु कुझु माना हिन में ग्रामक जो अची थो वञे ए टू ज़ेड सो तमामु बहितरीनु किताबु आहे ऐं हेॾो वॾो कोई महांगो कोन्हे को इन तमाम काठियावाड़ सीरीज जो है तू बाजार कराची में सब छया था प्राइस भी घट ही हुई मैं नोट कई है इन प्राइस भी नॉर्मली हुई सठ रुपया सौ सठ आए या सठ रुपया है लेकिन अड़ी वो प्राइज तमाम बेहतरीन बुक है जैसे भी तुम तैयारी केंदी के हवा सेक्ट की या सिन्धी की का भी तैयारी की बुक ज़रूरु नज़र में रखंदा छो त जेके न्यू स्टूडेंट्स आहिनि उन्हनि खे आइडिया न हूंदो आहे त असांखे छा पाइणु खपे उनजी उनखे केरियर काउंसलिंग करण वारो न हूंदो आहे को उन्हनि खे ॿुधाइण वारो न हूंदो आहे त हीअ बुक्स पढ़ो या हीअं कयो त उन्हनि जे लाइ मां ई वीडियो ठाहियो आहे ऐं काइंडली हिन चैनल खे तव्हां सब्सक्राइब कयो लाइक कयो ऐं दोस्तनि सां शेयर कयो जेतिरो थी सघे वधि खां वधि फ़ाइदो पहुचे दोस्तनि खे ऐं अगरि तव्हांजी सुठी कमेंट ईंदी त मूंखे मोटिवेशन मिलंदी ऐं अहिड़ा सुठा वीडियोस जेके बि हूंदा जेके बि अथेंटिक शयूं आहिनि ऐं उहे तव्हांजे लाइ जेको आहे हिन चैनल ते रखंदुसि ऐं मुंहिंजी तो चैनल से हर एक इंफॉर्मेशन ध्यान जी का भी अपडेट होंगी है कॉब भी तो वहां भी क्लासे हुआ जो एस एस टी जहाँ क्लॉस मुझे हलन पे यूट्यूब पर अपलोड करी स्टूडेंट्स अफोर्ड ना कर स्स ना वी सन तो उन्होंने फायद पचे तो उम्मीद करा तो जी भी स्टूडेंट्स आज सभी के में फायद मिले हु थैंक यू अल्लह हाफिज